बननिहार नहीं खे, केहू बननिहार नहीं खे तो खइबे करी। तारा दुखात होके तो हाँक दो, थाना पुलिस में सनहा टाँक दो। तारा दुखात होके तो हाँक दो, थाना पुलिस में सनहा टाँक दो। दूसरा के जरवले बात तो औरो जरइबे करी। केहू हकनिहार नहीं खे, केहू बननिहार नहीं खे तो खइबे करी। खाए जब बरसात आई तो पनप जाई। रघुरंजन जी के गीत बहुत सुन ले, मुक्तक सुन, व्यंग रचना ना सुन ले। किताब में वहाँ के प्रकाशित बा कि खाए जब बरसात आई तो सनक जाई, पहले खाए जब बरसात आई तो पनक जाई, पहले के खैले बा अब ना खाई तो सनक जाई। आई हमनी के मंच पर एगो अच्छा कवित्री, बढ़िया कोमल कंठ स्वर भी बा, बढ़िया लिखेली। आकृति विज्ञा अर्पण, 5-6 गो नाव मिला के इनके एगो नाव बनल बा, आकृति विज्ञा अर्पण जी। हाँ, जितना पढ़ले बड़ी उतना नाव इनका साथे जुड़ल गई बा। आखिर ढेर पढ़ला से आ कम पढ़ला में कोनो अंतर नहीं है। ये ढेर पढ़ले बाई तो कविता सुनाओ तनी, हृदय विशाल नहीं खन पढ़ला तो वो कविता सुनाओ तनी। बहुत पढ़ला से कविता का कोनो मतलब नहीं है। आकृति विज्ञा अर्पण। भोजपुरिया माटी से जुड़ल सब लोग के हमार प्रणाम बा। हमरे लिए माटी ऐसे विशेष बा काहे कि यहाँ हमार बचपन बीतल। बड़ लोग कहे कि जो पहले गाड़ी चले उनमें 52-53 को पहिया रहे, और जब पुरनका 52-53 को तिल्ली रहे, जब पुरनका तिल्ली निकलस तो नौका तिल्ली धरा। तो एक कवि सम्मेलन के क्रम में हम एगो नौकी तिल्ली बानी। कविता के वट वृक्ष के आगे हम बहुत छोट दिया बानी। यहाँ जितना उपस्थिति बा सब वरेड़े बा, जहाँ पर हमार सब आदर्श कवि लोग के उपस्थिति बा। ऐसे में कुछ पढ़ल भी बहुत हिम्मत के बात होला। हम प्रणाम निवेदित करती। एगो मुक्तक हमके थोड़ा सा ज़रूरी लगता है, काहे कि आए दिन स्त्री विमर्श पे बात होला, कुछ नया लिखले कोशिश कैले हैं। सीना पे ते चढ़ के मरिहे, सीना पे ते चढ़ के मरिहे, ले ललमुनिया अब ना डरिहे। सीना पे ते चढ़ के मरिहे, रे ललमुनिया अब ना डरिहे। जो दुशासन हाथ लगावे सबसे पहले आंख निकरिहे। वाह वाह। जो दुशासन हाथ लगावे सबसे पहले आंख निकरिहे। बाहर का बा ऐसे बढ़ के का बाटे ई भीतर बा। बाहर का बा ऐसे बढ़ के का बाटे भीतर बा। देह के खुशबू से बढ़कर के मनवा के इतर बा। लखपतिया अटक पतिया ग्राफ बनेला घट जाला। मानवता में सबसे ऊपर, मानवता में सबसे ऊपर तोहरा सुघर चरित्र बा। मानवता में सबसे ऊपर तोहरा सुघर चरित्र बा। एक बहुत छोट गीत हम देती, काहे कि हमें बहुत सुनले के मन बा। एगो गीत सुना के अपन जगह। गीत कहीं जरूरी ना बा। पीड़ाया नघ उपराई हो बोली कैसे बताई ना। पीड़ाया नघ उपराई अहो बोली कैसे बताई ना। पीड़ाया नघ उपराई अहो बोली कैसे बताई ना। माइया बाबू के लइके बिसरल। मल्टीनेशनल कंपनी में लइका सब काम करे जात हैं, माई बाप तरसत हम। माइया बाबू के लइके बिसरल, का होई ऐसन कमाई अहो बोली कैसे बताई ना। का बोली का होई ऐसन कमाई अहो बोली कैसे बताई ना। रोजो बेटी निनके चिरवा हराता, रोजो बेटी निनके चिरवा हराता। प्रश्न बा
रोजो बेटी के चिरवा हराता, नायल कृष्ण कन्हाई अहो बोली कैसे बताई ना, नायल कृष्ण कन्हाई माटी के गमला सजवन, निबिया के काटी के गमला सजवन, निबिया के काटी के गमला सजवन, कहाँ झूली मोर काली माई अहो बोली कैसे बताई ना, कहाँ झूली मोर काली माई अहो बोली कैसे बताई ना, पीड़ाया नग पराई अहो बोली कैसे बताई ना। और अंत में जात के बस एक बात कहे पूरा परिवार के, गमछा रहे कमर में, गमछा रहे कमर में, चाहे रहे कपारे पे, गमछा रहे कमर में चाहे रहे कपारे पे, ई भोजपुरिया जवार चले ले तलवारी की धारे। वाह वाह। आकृति विज्ञा अर्पण जी के बाद दुर्गेश दुर्लभ जी लोकतनी, दुर्गेश दुर्लभ जी, हाँ यहाँ के हाथ के कवि हैं, संयोग से सुलभ भइल बानी। दुर्गेश दुर्लभ जी के हम आवाज देतानी, सशरीर मंच पर पधारी, माइक के सोझा जाके अपन काव्य पाठ कर दी। दुर्गेश दुर्लभ जी भोजपुरी विधान में माटी के प्रणाम करतनी, सीधे सीधे पूरा मंच आपस के प्रणाम करतनी। ये करता भोजपुरी खातिर नहीं चाहत नहीं, जहाँ लोग के स्वच्छ विचार रहे, मन के मन से चिको नहीं दूरी, जहाँ लोग के स्वच्छ विचार रहे, मन के मन से चिको नहीं दूरी, सबके दुख दर्द सभे समझे, अब बुझेला सभे सबके मजबूरी, जहाँ शिक्षित लोग गंवार नियन बतियावल बोलल बुझे जरूरी, जहाँ शिक्षित लोग गंवार नियन बतियावल बोलल बुझे जरूरी, हर शब्द मिठाई से मीठा लगे, वह भाषा हमारा हवे भोजपुरी, हर शब्द मिठाई से मीठा लगे, वह भाषा हमारा हवे भोजपुरी। एक छोटा करता हूँ सुनाई कि अपना देश के नाम भारत, हिंदुस्तान, आर्यावर्त ये सब रहा, जब से हमके इंडिया कहे लगने जा तो सब निकाह का लोप हो गए। एक कविता हमार देशवा हमारे हवे देवता के भूमि, इत जहिया से फैशन में इंडिया का हाथ बा, देशवा हमारे हवे देवता के भूमि, इत जहिया से फैशन में इंडिया का हाथ बा, धर्म कर्म के भइल लोपतहिए से, बोले अंग्रेजी हुए ज्ञान में गिनात बा, मान सम्मान स्वाभिमान के ध्यान का, सभ्यता संस्कृति और पुराण बुलात बा, मान सम्मान स्वाभिमान के ध्यान का, सभ्यता संस्कृति और पुराण बुलात बा, चौकट के भीतरी के चीज है नारी, रोज घूमेली बाजारी कोनो लाज के न बात बा, चौकट के भीतरी के चीज है नारी, रोज घूमेली बाजारी कोनो लाज के न बात बा, धोती छोड़े बूढ़े अब पहिरे टी शर्ट पैंट, साड़ी छोड़े नारी अब सूट खरीदात बा, धोती छोड़े बूढ़े अब पहिरे टी शर्ट पैंट, साड़ी छोड़े नारी अब सूट खरीदात बा, छात्र संस्कृत के गवार में गिनात बाणे, हैट कैट फैट मैट बोले उधधात बा, छात्र संस्कृत के गवार में गिनात बाणे, हैट कैट फैट मैट बोले उधधात बा, पछुआ बयार बहस बेसुमार, जैनशील संस्कार के दीवार ढही जात बा, पछुआ बयार बहस बेसुमार, जैनशील संस्कार के दीवार ढही जात बा,
यार मित्र सखिया सहेली वाली बात कहा, गर्लफ्रेंड बॉयफ्रेंड मित्रता चुनात बा। यार मित्र सखिया सहेली वाली बात कहा, गर्लफ्रेंड बॉयफ्रेंड मित्रता चुनात बा। अन्न फल दूध से न आदमी के पेट भरे, बकरी या मुर्गा हलाल कई जात बा। अन्न फल दूध से न आदमी के पेट भरे, बकरी या मुर्गा हलाल कई जात बा। भोजन या भक्ष्य से जे दूर रहल चाहे, ओके ढोंगिया पाखंडिया कंजूस कहल जात बा। होता यश जाम हरे कृष्णा हरे राम, कहाँ दारू पी के नाम भगवान के लिए आत्मा। होता यश जाम हरे कृष्णा हरे राम, कहाँ दारू पी के नाम भगवान के लिए आत्मा। यही सब करने के दिन हो कि आए कहीं बाढ़, कहीं भादों में सुखार पड़ जाए। वाह वाह दुर्गेश दुर्लभ जी। कहीं अब का कहीं हमारे आदरणीय डॉक्टर अभय कुमार जी कुटिया से पधारल बानी, डॉक्टर अभय कुमार जी के अब कविता पे चाहे पहले बोले कोनो जगह नहीं के, लोग ज़्यादा बा ना तो कम कभी होला, टाइम कम होला तो आदमी संचालक के कोनो भूमिका नहीं है, ना तो नाम लिहल खाली बा ऐसे तो ज़्यादा संख्या बा, जे बच जाई उहे देखे लगी। मंच के प्रणाम करतनी, पंच के प्रणाम करतनी, सीधे सीधे अपना कब्जा से जोड़तनी। लाख कलयुग में दामन बचावल करब, हाँ दाग लागे के बाटे तो लगबे करी। लाख कलयुग में दामन बचावल करब, दाग लागे के बाटे तो लगबे करी। आ दूधो जो पियब ताड़ के छाव में, लोग ताड़ी तो ओकरा के कहबे करी। वाह लाख बचे के कोशिश करी पतई, आई पतझड़ तो वो तो झरबे करी। मन में रौरा छुपौले होके कौनो खुशी, मन के सागर से रौरा उमड़बे करी। आ गम के बरसात में जब जब डूबल करब, नैन से नीर रौआ तो बहबे करी। वाह आई आकाशवाणी से पढ़ल एगो कविता, बेटी बचाई बेटी पढ़ाई। 2013 में गोरखपुर आकाशवाणी से पढ़ले रहनी, वही कविता के सुना के हम सीधे अपन स्थान ग्रहण करब। जन्म भइल बिटिया के जे दिन घर में भइल उदासी, माई बाबूजी भर भर के ले ले उसासी। मन में सोचे लोग सगरी गगरी भर के आफत, माई हमसे आके कहलस धीरे धीरे कापत। का जाने संजोग की कैसन तहरे कपड़ा बाटे, बाबूजी तब धीरे धीरे लगले ओके डांटे। मन मसोस के धीरे धीरे लगले ओके समझावे, मन मसोस धीरे धीरे लगले ओके समझावे। बिटिया के गुणगान करे आ जस लगले भी गावे। सिंधु सायना सानिया के किस्सा कहले समझा के, माई भगलस तब धीरे से ओजक से अगता के। हमरो के उधैज बोध भी आके रोज धरावे, अंतरिक्ष परिकारत नहीं खे। गौर करो, बेटी के जन्म अकारत नहीं खे, ओके खूब पढ़ाइयो। अब बेटी चाहे होके बेटा दुइये गो जन्मैया। बेटी के जन्म अकारत नहीं खे, ओके खूब पढ़ाइया। बेटी चाहे होके बेटा दुइये गो जन्मैया। बाबूजी के सजी बतकई सुन सुन आवे हंसी, अब दिल के बीच करेजा में ही बेटी अब तो बसी। मनोजोग से हम बिटिया के खूबे ढेर पढ़ौनी, सजी लोग के मन भय, सजी लोग के भय मनवा से ते दिन तबे भगौनी। जय दिन पढ़ के चंद्रकला सतहू डीएम बन गईली, जे दिन पढ़ के चंद्रकला सतहू डीएम बन गईली, ओ दिन हमरो धर्म पत्नी गंगा तब नहैली। अब तक रोजे घूम घूम के यश करतन उ गावे, उहे कोख धन्य हो जाला बेटी जे जन्मावे। धर्म कर्म के बात चले तक कन्यादान भी आगे, जे मानो के जन्म बपौले ओकरा इहे लागे। कन्या के उदान करे आ अगला जन्म बनावे, सुख समृद्धि पढ़े निरंतर उ पुरुषार्थ पावे। यही से बेटी के जन्म लीक हवे ए भाई, कोख दफनजन ओके करी बनी जन कसाई। बेटी के यही से बेटी के जन्म लीक हवे ए भाई, कोख दफनजन ओके करी बनी जन कसाई। बेटी के पढ़ले दुनु कुल के बगिया गम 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 के, दुनु कुल उजियार रहे आ दम दम दामिन दम के। मुन्ना के विश्वास मान बेटी के मान बढ़ाव, लिंग परीक्षण जन करवाव, बेटी तू जन्माव, बेटी तू जन्माव। धन्यवाद डॉक्टर साहब। आइए अब हम फिर एक वरिष्ठ साहित्यकार के सुनल जा, आदरणीय भालचंद्र त्रिपाठी जी के।
आदर सहित स्वागत करो तनी, मंच पर आवाज देता नहीं। अरे वह सबसे निवेदन बा, एक बार जोरदार ताली बजाई आदरणीय भालचंद त्रिपाठी जी। बहुत श्रेष्ठ लोगन के कविता सुनावे के बाद हमार प्रणाम स्वीकार करी। एक गीत आदरणीय, अरे आप सब जो है वरिष्ठ हैं, आपके ओ हो रउआ खातिर कोनो बात नहीं है, रउआ बड़ बानी जौन कहीं तो। यहाँ के जितेंद्र भैया, यहाँ के हम 35 बरिस पहले यही देखले रहनी। हाँ, 35 बरिस पहले यही रहनी, आजो यहाँ के यही बानी। एगो रफीक सदानी एगो शायर रहनी फैजाबाद के लगे, तो वहाँ के लोक में अवधि में शेर कहतरीन। यहाँ के खूबसूरती देख के हमारा शेर याद आ गया कि सब जगह पक्का मकान थोड़े बा, सब जगह स्मशान थोड़े बा, हई जौन चमकता ई ब्यूटी पार्लर के कमाल ह, बाकी जितना लौकता उतना जवान थोड़े बा। सुंदरता के बोली खोले बनी यहाँ के आ कौन था पूछी दे। साहित्य के श्रृंगार रस के उत्कृष्ट कवि यहाँ के भालचंद त्रिपाठी जी। हाँ जी, बहुत बहुत धन्यवाद अनिल भाई। एगो गीत प्रस्तुत बा सुनी, जोगानी जी ध्यान चाहो। जौना बगिया के दिन बीतल, जिनगानी से नाता टूटल। जौना बगिया के दिन बीतल, जिनगानी से नाता टूटल। ओकरा खातिर मस्त बयारी कोयलिया कारी का होई, जब कुछ सुझते ना बा अन्हियारी उजियारी का होई। जब कुछ सुझते ना बा अन्हियारी उजियारी का होई। और बंद सुनी कि जिंदगी में जब रंग रहे था हरदम फागुन लागे। जिंदगी में जब रंग रहे था हरदम फागुन लागे। बाकिर दिन दुख के होखे था गुनवो अवगुण लागे। जेकरा मांग से नूर छूटल, जेकरा जिंदगी से सुख रूसल। जेकरा मांग से नूर छूटल, जेकरा जिंदगी से सुख रूसल। ओकरा खातिर अब देवर के मीठी गारी का होई, जब कुछ सुझते ना बायन हिजारी उजियारी का होई। जब कुछ। और दूसरा बंध कि बेटवा के आँखिन में पुतरी अस राखे महतारी। बेटवा के आँखिन में पुतरी अस राखे महतारी। उनका सुख खातिर दे देली आपन जिंदगी सारी। जेकर लाल भूख से मरी है, उमाई सुख लयका करी है। उनका बदे 56 व्यंजन वाली थारी का होई, जब कुछ सुझते ना बायन हिजारी उजियारी का होई। आपन पेट, अंतिम बंधन, आपन पेट काट के बाबा बेटी के घर भरी हैं। आपन पेट काट के बाबा बेटी के घर भरी हैं। बाकी धन के लोभी सीता के का आदर करी हैं। कंचन काया माटी हुई है, गौरा असतप कई का पई है। जिंदगी बोझ बनी त होरी दिया दियारी का होई। जेकरा सुझते ना बायन हियारी
उजियारी कहाँ होई। अनिल जी श्रृंगार की बात कहनी है तो कुछ पंक्ति जोगानी जी श्रृंगार के सुन रहे कि बाकी लोग का खाली देखे आइल बा, नहीं खाली जोगनिया जी के श्रृंगार नहीं वो तैयारी से आए बने जी ने सुनी नहीं वहाँ सब यहाँ के बुझाता नहीं कि श्रृंगार के नितांत जरूरत रहुए बा, बाकी सब वो लायक नहीं है। जी है आदरणीय सुनी बालचंद जी बुझाता नहीं कहाँ कौन दवाई देवे के बा, मरीज देख के कविता सुनाओ तनी। आँखी फरके तो धक दे करेला जिया। हाय हाय आँखी फरके तो धक दे करेला जिया। लोर भुर के तो धक दे करेला जिया। उनका आवे का वादा रहे राजू के, उनका आवे का वादा रहे राजू के। पात खुर के तो धक दे करेला जिया। पात खुर के तो धक दे करेला जिया। और घर से बिजुरी चले ले केहू से मिले, घर से बिजुरी चले ले केहू से मिले। मेघ घुर के तो धक दे करेला जिया। मेघ घुर के तो धक दे करेला जिया। केहू के देहिया के जैसन लसल फूल से, केहू के देहिया के जैसन लसल फूल से। डारी लरके तो धक दे करे